पदकमलं श्रीगुरुणा वैष्णवांश श्रीरूपं सत्प्रजातं सहगणरघुनाथं नीतं तं सजीवं सा अद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदानुसहगणललिता विशाखान्वितांश्च पंचतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तवतार भक्तध्वं तं नमामि भक्तसंयुक्तिकाम् विश्वम्भराय गौराय चैतन्याय महात्मने शचिपुत्राय मित्राय लक्षिषाय नमो नमः। नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनीति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणि प्रचारिणे निर्विशेष शून्यवादि पाश्चात्य देशे नारिणे। ओम नमो वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुएव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो